नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान। हम अनिकेत तिवारी वालों के स्वागत कर रहा बानी जी तिवारी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। इनका कहते पहचानते बानी, इनका नाम जी तिवारी है, इनके चैनल है। तब तू मत लाओ फोटो ठीक बानू। अब तू सीधे बताओ आज कौन गाना बारी रिएक्शन नाम मत। जय भोजपुरी का हलवा से करतनी आप लोग बहुत बढ़िया भाईजा। हम जी तिवारी जी। अरे भाई चैनलवे के नाम है जी तिवारी जी, तो लोग चिन्हता। ठीक बा, चलो। संस्कार परंपरा सूर्यवंशम फिल्म के डायलॉग बोले। चलो, कहाँ बैठे हो, किसके साथ बैठे हो, ये ध्यान। लेकिन आज के गाना में संस्कार परंपरा सब हटा देवे का ऐसे ही बहुराइल बा गाना बड़ा क्लासिक बा। ये गाना के अब तक हम तो उतना ना, लेकिन ई कहत रहे कि जल्दी करो कोई जा माजा लेकर के देखले बने। जब गाना देखेला नींबू खरबूजा हमार कुछ भाई जो बाड़े सो अकेले में मैसेज कहले सब कहले से भैया भोजपुरी के नया क्रॉस हो गई बड़ी आस्था सिंह, और आस्था सिंह और पवन सिंह एगो बड़ा बढ़िया गाना आई बा। भैया वो गाना पता रिएक्शन ले आ देता नु तो माजी आ जेतन कि भाई तहनी गाना तो सच में बा। एगो आरा जिला वाला भी गाना हम पता न कोइले बनी कि ना ई होखे गाना आरा जिला वाला होखे, कुछ और भी गाना बड़ा जो उनके रोज सुने के मन करना ना उतना भी ना। 24 इको दबा लो तो भैया हो बारिश हो गइल बा तो ज्यादा ठंडा लागे लागल बा। तो बड़ा सब बारिश के बाद उमस हो जाला। ज्यादा कुछ बात ना कइलो आप लोग एंटरटेनमेंट खाली तनी आदमी ने। अरे गाना के तो नाम छोड़ दो, पिया छोड़ दी ना। हां पिया छोड़ दी ना गाना के नाम। मिस्टेक मत करी। हां हां शब्द में ई पतिया हम खुद कनी है कख गंगा ओका बाद सीधे छ पिया छोड़ दी ना। गाना के नाम बा। जहां मिस्टेक कइलो गड़बड़ हो सकता है। 18+ लगावे के पड़ जाए। बात सही बात है। तो चलो रिएक्शन कर। पवन सिंह की जब गाना आई रहे तो विवादो हुए रहे। गाना की हीरोइन जे बाड़ी तनी न्यूज वाला हो बताओ का हुई रहे। अरे हम ही कहले रही, हम ही रिपोर्ट बने रहे। वो गाना वो वीडियो के 4 मिनट लोग देखले बा YouTube पर। एक गाना के आस्था सिंह शेयर भी नहीं कइले ना, एक गाना के पोस्टर शेयर कइले रही। गाना रिलीज भइला के बाद एक गाना के बारे में कुछ बताइबे ना कइले। हमरा लागल कि भाई वो जो सिनेमा पवन भैया कइले पड़े एगो के चलते नाराज हो गेली का। कुछ भी नहीं गाना के बारे में नहीं, चाहे वो 10 मिलियन व्यू कोई लोग 20 मिलियन व्यू कोई लोग रीलो नहीं बनाइले। तो हमरा कुछ लागल कि शायद कुछ हो सकता है ऐसा। गाना के पीछे के डार के हिस्ट्री बा का बा अब तो समय हिला पता चली वो हमरा के भेटाई तो हमके पूछ ले जा कमाए हुए है। तो चली गाना के मजा लिहल जाओ। आ पुरान होइए गेल बा लेकिन एंजॉय बराबर बा। अगर व्यू लगातार बढ़त चल जा रहल बा आ रिकॉर्ड पर रिकॉर्ड बना रहल बा। 30 से गाना आई रहे पवन सिंह के बड़ा दिन के बाद धमाकेदार रहे। बाकी बात बाद में हुई। चल रिएक्शन शुरू कर लिया। ओहो आओ हो टीजर क्या हुआ ढेराइल बारिश। बहुत बढ़िया आंख बंद कर लो यार। छोट लड़का लोग आंख बंद करके गाना सुना लो। हाँ बढ़िया इनका के देखे खातिर इसे भी लड़का करा दे भाई। भोजपुरी के क्रॉस है बिहार यूपी के आस्था सिंह। क्रॉस के मतलब का अरे बताई अभी देख लेगा ना जियो। ये गाना का म्यूजिक जबरदस्त बा हो। तेज चल रहा है खन खन हथिया के पूरा गाना मेरे याद है। कौन सी बढ़िया का सीन बा। अच्छा गाना के फील के साथ लोकेशन अच्छा बा। बहुत बढ़िया म्यूजिक सुनो। म्यूजिक अभी हम म्यूजिक ना सुनो। भूखाई शेर लागत डांस है। एक्सप्रेशन के जोड़ा नहीं के कटीली भर भाई लोकेशन देखो, ड्रेसिंग देखो, डांस स्टेप देखो, हर चीज गाना पड़ल बा। हीरो हीरोइन देखो, नजर कहाँ गया गाना के देखो डांस करो क्या अंदाज का सीन बा। बहुत बढ़िया सीन बा।
गाना का म्यूजिक बहुत जबरदस्त लागता। डायरेक्टर के कोरियोग्राफर के नाम पढ़े के बाबा भाई म्यूजिक तो प्रियांशु सिंह हो। जियो भाव शब्द बंद कर दिले बा, देखिए सुनने के मन करता है पिया ऐसे मत करा लड़का में हो पिया छोड़ देना कहाँ हो मच्छरदानी तो हो नहीं, धोती होती हो का मच्छरदानी है ना, बड़े बड़े लोग के होला ई सब। अच्छा अच्छा, छोटे छोटे लोग के ना होला। ये भाई साहब तो गाना के डिटेल निकालो बबुआ लोग, साथे साथे जाते ना जना देखला हलो बताओ लो माजी आई लगी नहीं इतने बताइए हलो कमेंट बॉक्स में लिख लो। हाँ भैया आई ला बताइए हलो माजा हमारा आई लो बाबू का स्थल पे। दीपान सिंह के हो? दीपान सिंह डायरेक्टर बड़े। अच्छा दीपांशु सिंह। हाँ प्रियांशु। अरे भाई वो सब छोड़, हमारा कोरियोग्राफर के नाम पढ़ेगा बा असलम खान। कहाँ असलम खान कोरियोग्राफर हवन ए गाना के असिस्टेंट कोरियोग्राफर नवीन ठाकुर विशाल। तो ये भाई तीन आदमी के एक काम बा, असलम खान, नवीन ठाकुर और विशाल। ये तीन आदमी बहुत जबरदस्त मतलब स्टेप करवाइले वालो। जोन कोरियोग्राफर स्टार्टिंग में भइल है कहाँ से सीखले रहो मरते। लिरिक्स प्रिंस प्रियदर्शी बहुत बढ़िया। लेकिन भाई साहब एगो चीज के गाना में तारीफ कइले कौन भैया गइले का बड़े हो गई तार। हाँ हो गई। हम तो इतना कभी कोई माने नहीं नू। चल ना तू बोल बात तारा के सुनेला ना। ना बोल बोल पहले बता तनी तरह के सीरियस तू रिएक्शन लायक मारा। हां बोल बोल बोल। गाना का बनल बा हमरा के पहले बार में गाना शब्द रोक ना गाना बा इमे दाल भात बनल बा का बनल बा। अरे फुल डिटेल बताओ का बनल बा। गाना के लिरिक्स होखे चाहे म्यूजिक देखा कि ये आदमी संग कॉमेडियन आदमी संग बैठला के बाद ना का बनल बा। दाल भात बनल बा। अरे चलो आगे बताओ का बनल बा। फिर बोलले रे का बोलल जाओ गाना के मिस बस आता नहीं करता आदमी के जब आई रहे तब एक रिएक्शन दिया। अच्छा वो सब ठीक बा। हम मजाक में वो बात कहता नहीं, पवन भैया का हर गाना में सहयोग में अमित सिंह और विक्की सिंह के नाम निकाला है। इस सहयोग का सीट पर कुर्सी लगा के बैठ जाला लोग के नाम आ जाला। हम मजाक में कहते हैं भाई सीरियस मत बोल रहे करे मगर सहयोग में बानी जाए। अच्छा ये सहयोग मतलब जैसे लास्ट में करे ना लास्ट में जो धोतिया के सिनेमा रहे ये धोतिया दैले रह लोग का सहयोग मतलब ठीक बात। मजाक में सीरियस बात दिया लो भाई। अब सीरियस बात करो। हां बात करो। गाना के जो फील के साथ लेकिन हाँ एगो हमारे प्रोडक्शन हेड मनिक झा ई लड़का जब से पवन सिंह के साथ जुड़ल बड़े देखो हर चीज के अरेंज करे मनिक झा तब से पवन सिंह के गाना में एक क्वालिटी आई बा। पवन सिंह के चाहे ड्रेसिंग सेंस हो गए इनमें ड्रेस का बड़ा तारीफ कर जाओ सब चीज में और सब कुछ के जो कि प्रोडक्शन हेड जो कि मनिक झा बड़े बोला ही नहीं कहते तू बोल। अब हम साइलेंट गाना के फील के साथ एक और डायरेक्शन कल गई बा। ड्रेसिंग सेंस होखे चाहे लोकेशन होखे जबरदस्त बाटे। हमारा एगो भाई ऐसा लागत है ना सुन एक मिनट सुन। हमारा लागत है अपना विचार से भाई हमारा विचार है कभी कभी मंगल ग्रह से टावर धरेला कि नवंबर दिसंबर में गाना के व्यू बढ़े वाला बा। नवंबर दिसंबर बियाह गाना कंटिन्यू व्यू बढ़ी बियाह से थोड़ी देर रुके वाला बा। और जौन में चुनाव भी कल गइल बा। चुनाव हो गई आस्था सिंह के चुनाव हीरोइन के रूप में। अब पता ना काहे ना शेयर करी हमरा नहीं लागत लेकिन अगर एंटरटेनमेंट फील्ड में बानी आप फिल्म इंडस्ट्री में ते में देखी ई ना देखा जाला कि आप वीडियो में के हैं पवन सिंह क्या है रोल में ढलल बानी के ना ढलल। तो रोल के डिमांड के बखूबी बनावल जाना मूड जाना फील की गाना हो ओमे हर चीज। आस्था सिंह के पवन सिंह देखले स्टेज पर का कहले कि तोरा के देखे नहीं तेगो आ जावेला कि जमन बात बायन हरिया ते केहू को टीली होला ऐसा बात पवन सिंह कहले कटा ना देख के ना वो कटा कुकुर के कहल जाला वो चीज बाटे। तो कटा है एकदम लागे लगे आदमी खींचता कैंची से काटता ओकर एक्सप्रेशन ओकर बोली ओकर चेहरा देख रहे हो विनोद अच्छा लगे नहीं देख रहे हो विनोद
मतलब सुंदरता के डीपली बड़ाई देखा करने तेरा में- हतना तारीफ तो हमारे नाम हो कट्टा चिपा देख रहे हो विनोद क्या क्या है? मतलब अच्छा आदमी सुंदरता के बड़ाई भी कर ना सकता ऐसा कुल ना का मतलब ऐसा कुल का तो भाई पड़ोसी के माना कर भाई बैक टू बैक 3 गो सीटी लगा देला दिमाग हो सही अब गरम होइल बा हां बहुत मस्त बा, बहुत अच्छा गाना बा, म्यूजिक भी अच्छा, म्यूजिक भी तारीफ के सैल्यूट बा। प्रियांशु सिंह के हम अब तक जानत नहीं के हम म्यूजिक डायरेक्टर हूं, लेकिन ये म्यूजिक में साबित केले बड़े कि सच में म्यूजिक डायरेक्टर मजा, हवन। मजा, मजा। का फील देले बड़े म्यूजिक के साथे, लिरिक्स आहा दिल छुआ था, हर एक शब्द गाना के कोनो ऐसा शब्द नहीं है ए भाई एगो चीज नोटिस कइला लोग ए रिएक्शन बड़ा बढ़िया बढ़िया शब्द बोलता आहा ना ना रिव्यू हम ला सकत नहीं, पुराना गाना था का रिव्यू लाई, यही से मैं सब कुछ बोल देता नहीं। शब्द में प्रिंस प्रियदर्शी के सैल्यूट बा। आज से उनका हम मान लेने के इनकर जो अगर गाना आवा तो केहू भी गावे जो है ना, लेकिन सुनम काहे के राइटर बड़े जबरदस्त काम करे। डायरेक्शन दीपान सिंह जी का भी बोलबम कम कोई रिएक्शन कोई नहीं है जा छोड़ो करो बात ना, तो हमरा ना पता रहे कि लेवल के डायरेक्शन यहाँ के करे नहीं है। और ये जोन खान जी बड़े कौन के असलम खान इनका नाम पहला बार हम सुना था नहीं, कमाल के कोरियोग्राफी कइले बड़े, कमाल के एक दुगो जोन सीन बा जोन लेटर बाड़ी आस्था सिंह जी अब साड़ी ओड़ी अच्छा लगा था भाई बहुत कहते जबरदस्त बानी लगा। तो डीपली देखले भाई हमरा बोले के पड़ेला अच्छा अच्छा तू ले तेरा माजा ना हम सनन होई। तो तेजा हमका आज मैंने पॉलिटिकल चीज में बैठ चलिए के- ऐसे प्यारा से बात बने रहे, एक और बात खत्म ना हो खेला बा हाँ। एकता बना के जा। जय भोजपुरी बहुत कुछ अभी कहे के रहे, लेकिन आदमी को पहले काहे? कर मजा के चलते ना छोड़ कह दिया। रुकने बनी हम रुकनी भैया एक बार सब पूछो मिला के जबरदस्त बा, काम जबरदस्त बा। गाना के बार बार सुने के मतलब हम सच कहते नहीं, अब तक ये गाना के सैयो बार सुन ले लो। हम हमरा फेवरेट प्ले लिस्ट में जो अब एगो क्वेश्चन ही बस सुने लगी देखिए दस सुने नहीं देखे देखे जब लड़का ये संस्कार हमारा लगता है या दूसरा या तीसरा बार देख चुकल बनी, काहे कि जब गाना आइल तो देख ले आदमी हम जोन होला तो बोल देबे ना हम कुछ ना देखो हमनी के भाई बानी जे खाली मुखड़े देखे नहीं जाता रहता तो मतलब नहीं के एगो टीजर को आदमी बन देख बा। चलिए प्यारे से बात बने लगेला रिएक्शन दू वो भी और गाना बा, ये मजाक के बा। चलिए रिएक्शन जय जय अगला रिएक्शन शुरू कर जाओ एकता बना के रखी जाए।